असलामकुम डियर व्यूअर्स शबाना नवाज़ शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जे तरफ़ां तव्हां सां मुखातिबु आहियां डियर कैंडिडेट्स अठे दर्जे जी इस्लामियात पढ़ंदासीं अॼु पाण सते दर्जे जी इस्लामियात हिकड़े ई पाट ते मुश्तमिल आहे ऐं जी जीअं त क्लास हुआ ॿिनि ॿिनि पार्ट्स ते हुया पर मां लास्ट में वॉइस ओवर में हो त हीउ हिकिड़ो ई ही पार्ट आहे ऐं कम्पलीट आहे ठीकु ऐं उनखां पोइ दर्जे जे इस्लामियात जे बारे में इहो चवंदी हलां त जेके हिन जा चैप्टर्स आहिनि छहें सते सेम साॻनि ई नालनि सां आहिनि ॿियों टियों पर हुन में अंदर मवाद चेंज आहे हाणे अचूं था क्लास तर्फ़ु उनखां बाब पहिरियों जेको आहे बाब पहिरें में सेम क़ुर शरीफ़ जूं सूरतियूं ॾिनल आहिनि हुन जी तिलावत जे लाइ चयलु आहे एक्सरसाइज़ उहो आहे उनखां पोइ बाब बियो आहे ईमानात ऐं इबादात अक़ीद लफ़्ज़ जी माना आहे कंहिं ॻाल्हि पुख़्तो यकीन रखणु अक़ीद आख़िरत जो मतिलबु आहे उन ज़िंदगीअ यकीन रखणु दुनिया खां पोइ अचणी आहे ठीकु आहे ऐं रोज़े खे अरबी ॿोलीअ में सोम चइबो आहे जंहिंजी माना आहे रुकजी वञणु रोज़ो सन बहिजरीअ में फ़र्ज़ु थियो रोज़ा रमज़ान महीने में रखिबो आहे या रखणु घुरिजनि ऐं हज जी वरी माना लफ़्ज़ी माना आहे इरादो करणु ठीकु आहे हज जी नियत जी दुआ खे तलबिया चइबो आहे बाब टियों आहे सीरत तयबा ख़ुलके अज़ीम जो मतिलबु आहे इख़लाक जो आला ऐं मथां हूं दर्जो ठीक है के अजीम म, वर्ड मीनिंग में बची सके तो लव सिंधी या इस्लामियात में ठीकु आहे आला इख़लाक जो आला ऐं मथां उदर जो सब्रु लफ़्ज़ जी मना आहे पाण खे रोकणु क़ाबूअ में रखणु तहम लफ़्ज़ी मना आहे बर्दाश्त करणु हीअ शयूं पोयनि क्लासिस में आहिनि जीअं सोशल स्टडी पढ़ी उन जा बि रिपीट थियनि पिया न सिंधी पढ़ी उन में बि पोयनि क्लासिस जा बि कुझु रिपीट थियनि पिया मथनि क्लासनि में बि ईअं ई हिन जा बि क्लिक थियनि पिया त पहिरीं में पढ़ी आया पर जीअं त एज़िट टेस्ट असां उहे जेके इम्पोटेंट पॉइंट्स नोट कयूं हुयूं त सिलसिले खे जारी रखंदे अॻिते वधूं लफ़्ज़ जी मना आहे अच्छा तहमुल लफ़्ज़ जी मना आहे बर्दाश्त करणु ऐं सभ लफ़्ज़ जी तकवा अरबी ॿोली जो लफ़्ज़ु आहे जंहिंजी लफ़्ज़ जी जंहिंजी लफ़्ज़ी माना आहे आहद या डिॼणु परहेज़ करणु अदल अरबी ॿोलीअ जो लफ़्ज़ु आहे जंहिंजी माना आहे इंसाफ़ु करणु या अदुलु करणु ठीकु आहे अहसानु लफ़्ज़ जो मफ़होम आहे त नेके जे कम में अॻिराई करणु हर कम में बहितरी पैदा करणु खे कर अहसानु कर। चयो वेंदो आहे

जेको जंहिंमें हुयो त हिन में फैल फायल मफ़ोल सभु ज़ाहिर हूंदा आहिनि ॼातलु सुञातलु हूंदा आहिनि ठीकु आहे त ज़ाहिर हूंदा आहिनि त मरुूफ़ लफ़्ज़ जी माना आहे ॼातलु सुञातलु जीअं कंहिंजे लाइ चवणो त हीअ इलाही मशहूरु ऐं मारूफ़ शख़्सियत आहे मुतिर लफ़्ज़ जी माना आहे अण ॼातलु ऐं नापसंदीदा कमु अमरु अम्र बिल्मारुफ़ ऐं नहे नी अनल मुन्कर जो मतिलबु आहे नेकीअ जो हुकुमु करणु ऐं बुराईअ खां रोकणु लफ़्ज़ जी माना आहे जाइज़ ऐं दुरुस्त नज़्म ज़ब मां मुरादु आहे क़ानून ऐं उसूलनि जी पोइवारी करणु कंहिं क़ौम जे अक़ीदे नज़रे अमल ऐं मक़्सदु तहत हिकु थी वञण खे मिली इतिहादु याने क़ौमी एको चइबो आहे या क़ौमी था चइबो आहे यतीम हर उन नाबालिग ॿार खे चइबो आहे जंहिंजो पीउ वफ़ात करे वियो हुजे बेवाह उन औरत खे चइबो आहे जंहिंजो मुड़ुसु वफ़ात करे वियो हुजे माज़ूर उन्हनि माण्हुनि खे चइबो आहे जेकी जिस्मानी या ज़हनी कमज़ोरी सबबि कंहिं उज़वे जे ज़ाया थियण करे ज़िंदगीअ ज़रूरत कम कार ज़रूरतूं कम कर न करे सघंदा हुजनि मुसाफिर उन शख़्स के चब है जो कें कमकार साे या मजबूरी मजबूरी या ज़रूरत जैसे घर का दूर हल्व बाब पजों इस्ला इस्लादायत जहाँ सर चशा अच्छा इनमें कुछ थोड़ा इम्पोर्टेंट क्वेश्चनसन हज़र बी बी फातिमा ज़ुरा नबी करम सल्ला जिनकी प्यारी साहबजादी हुई हज़र बीबी फातिहत ज़ुरा की विलादत नब्बत का पंज वर अगे मके पाक में थी बीबी साहबा रजी हजर बीबी खदीजत उलकुब्राहलाद में सब खा नं सब खा नं औलाद हुई ठीक है खबर है तहर आजूर पाकलम जिन जो औला बीबी खदीजत उलकुबरा सिवाय हज़रत इब्राहिम स्लम वो हज़रत मारिया रजीला तमा थन हज़र बीबी फातमत जहरा ज लकब सैयद निस्सा अहल जन्नत जहरा बतूल और ताहरा मशहूर बत्ूल लफ्ज़ माना है दुनिया का कतः तालुक रख जबरदस् मदीन पाक दाँह हिजरत का पा सगरन सल वाली वसलम बीबी साहबा सा रिश्तों बीबी साहबा जिश्तो हज़रत अली रज़ीला तला तय कर उन्हें हज़रत अली वट सिर्फ़ एक घोड़ो ए जरह मौजूद हुई हुज़ूर पाक के मशवर से हज़रत अली जर चार सौ अस्सी दरहमन में हज़रत उस्मान के विकरो करी शादी का इंतज़ाम किया पाण करीमन सलाह वसलम चारि सौ दरहम ऐं ॿारहं सौ चोवीह पॉइंट पंजहतरि ग्राम चांदी बीबी सगोरीअ जो महिर मुक़ररु कयो ऐं ॿ हिजरीअ में हज़रत अली आ, बीबी जो निकाह थियो बी बी साहिबु बीबी फातिमत ज़ुरा रज़ीअ खे छहनि ॿारनि जो औलादु हो बीबी साहिबा जी वफ़ाति पाण सगुरनि जे विसाल खां छह महीना पोइ टे रमज़ान सन यारहं जी जरीअ ते उणटीहनि सालनि जी जमार में थी ऐं सनसि आख़िरी आराम गाह जन्नतल बकी में आहे ठीकु आहे ऐं मोहम्मद बिन कासिम जो पूरो नालो अमादुदुन मोहम्मद बिन कासिम सखफ़ी हो पचहत्तर हिजरी मुताबिक छह सौ चौरानवे धारे तैफ में थी ए मोहम्मद बिन कासिम पर्हन जो हो तस वाल वफात कर पा सगोरन चौड़ह साल की जमार में दमशक की फौज में भर्ती थ सिंध ते हमिले करणु वक़्तु मोहम्मद बिन कासिम जी उमिरि सत्रहं साल हुई इराक जे गवर्नर हिजाज बिन युफ़ छहनि हज़ार सिपाहियुनि सां गॾु मोहम्मद बिन क़ासिम खे सिंध ते हमले करण लाइ रवानो कयो हो मोहम्मद बिन कासिम वटि पंज मंजिनिकूं बि हुइयूं जेकी मज़बूत क़िलनि ते पथर वसाइण जे कमु ईंदियूं हुयूं हीउ सुवालु सैम्पल पेपर में बि ॾिनो वियो आहे त हज़रत न त मोहम्मद बिन क़ासिम वटि केतिरियूं हुयूं त हुयूं उन्हनि वटि पंज मंजनीक हुयूं ऐं सभ खां वॾी मंजनू जो मंजनीक जो नालो उरूस हुयो सफर दौरान मकरान के गवर्नर टे हजार फौज मोहम्मद बिन कासिम सा गडाये छदी अड़ी तरह नवन हजार के लश्कर से मोहम्मद बिन कासिम दे देबल पोत तो। बियानवेजरी के आख़िर में दैबल के जे बंदर जेरो जे छह महीना जारी रो पे रमज़ान सन टियानवे हिजरी मुताबिक सोरह जून टियानवे जिजरी मुताबि यारह जून सत्त सौ बारह मोहम्मद बिन कासिम डेढ़ की शुरुआत थी राजा डायर के लश्कर में एक सौ सा राजा डायर जी लश्कर में एक सौ हाथी दह हजार जरह पोश सवार टी हजार प्यादा हुआ मोहम्मद बिन कासिम की फ़ौज जो तददाद बारह हज़ार जैमें टे हज़ार सिंध सिंधी शामिल हुआ रमज़ान टियानवे हिजरी मुताबिक वीह जून सत सौ बारह राजा दाहिर के शिकस्त आई, आई। सिंध کے باب इस्लाम जो एज़ाज़ु ॾिनो वियो मोहम्मद बिन कासिम साढा टे साल सिंध में रहियो सनस फुतुहा जी शुरुआति देबिल ऐं इख़्ताम मुल्तान में थियो बु अली इब्न सिन्हा जो पूरो नालो हुसैन बिन अब्दुला बिन अली बिन सीना आहे पर इल्मी दुनिया में बु अली सीना इब्न सीना जे नालनि सां मशहूरु आहे सनस लक़ब अल शेख अल रईस بو सीना जो جو बुख़ारा जे हिकु ॻोठु अफ़्शिना में टे सौ सतरि हिजरी बे मुताबिक़ नौ सौ असी धारे थियो बुअली सिना तमामु घणा किताब लिखिया पर संदसि जा ॿ मशहूरु किताब फिलत तब ए किताबुलशिफ़ा अल़ानून फ़िलतब किताब पंजन जिल्दन जलदनते मुश्तमिल है जो उज़वन की जोड़ जक कम कार इलाज़ बाबत एक कि जामिया किताब है किताब अल अलशिफा में बुअ अली सीना मंतक़ तबिया रिजियात अलअयात के मौजुअन बहस मौजुअन के बहस ठीक है पा पर्व साइंसदान हो जेह रोशनी जी हद साबित कई इने जे रफ्तार जो नजरियो पेश कयो भू अली सीना चार रमज़ान चार सौ अठावी जन मुताबिक सौ सत्ती ईस्वी में वफात कई शाह वली वलि अच्छा ब वाली बारह हुआ है न कमीशन उर्दू जी ए बारह में एनटी एस पी एस टी जी एस टी टेस्ट हुई जी उन में शाह वली को जो क्वेश्चन क्वश्चन हो जैं त हज़ार बारह ज टेस्ट इन्शाला शेयर क्या सैंपल जो सैंपल पेपर छाप जी टेस्ट आ उन में क्वेश्चन है शाह वली वलुल के बारे में शाह वलीलाह मुहदस देहलवी जो असुल नालो कुतुबुद्दीन हो ऐं लक़ब वलीह हो ولی वली लक़ब सनस वालद शाहब्दुल रहीम अता कयो सनस वालद मदरसा रहीम या नाले हिकु दरसगाह पिणु क़ाइमु कई शाह वलीलाह जो जनमु चारि शवाल सन यारहं सौ चोॾहं मुताबिक़ ॾह फेबरवरी सत्रहं सौ टे में थियो शाह वलीलाह क़रान मजिद जो तर्जुमो फ़ारसी ज़ुबान में फ़तहु रहमान जे नाले सां कयो शाह वली उल्ला फ़ी फ़क़ी इख़्तिलाफ़नि खे समुझण लाइ हिकु रिसालो अलसाफ़ी बयानु سبب इख़्तिलाफ़ बि लिखियाई शाह वलीलाह एकहठि वरिनि जी जमार में उणटीह मुहर्रम यारहं सौ उणासी मुताबिक़ वीह अगस्ट सत्रहं सौ ॿारहं धारे वफ़ात कई शाह वलील्लाह जे वफ़ात खां पोइ फ़र्ज़ंदन शाह अब्दुल अज़ीज़ ऐं शाह रफ़ील्ला शाह अब्दुल क़ादिर ऐं शाह अब्दुल गनी ऐं ॿियनि जानशीननि संदसि जे मशिन खे जारी रखियो ही हुई अठे दर्जे की इस्लामियात ठीक है जी तकरीबन जो पजो जो चैप्टर हो इला इम्पोटेंट हु पैप्टर में बटे सवाल जे शाह वल्यल्लाह जहाँ बीबी फातमत जुहरा के हवा से भू अली सीनों को जो मोहम्मद बिन कासिमार ये प्रिवसिटी ट्रस्ट्स में रीसेंटली रीसेंटली रहा है एक्ो सिंधु जो इम्तिहाज जो ये सैकेंड क्लास आ छ दर्ज जो उन लाज़मीज जोश सो कंप्लीटली हुआ भी तो साइंस इलांक से, से उन में मैडम जी रिसेंटली बजार अर में आई बी ए टेस्ट थी उनमें कुछ क्श्चन्स रिपीट क्वेश्चन आया हुआ साइंस जहाँ उन हवासा भी इलाही ब्रीफली उहो क्लियर कयो आहे ऐं हीअ इस्लामियात हुई अठे दर्जे जी अठे दर्जे ताईं पाण इस्लामियात कम्पलीट कईसीं हाणे ॾिसूं था त फर्दर इस्लामियात खे असां कीअं कंटीन्यू रखूं था ऐं कोशिशि कंदी त ॿियनि कई वेंदी त ॿियनि सब्जेक्ट्स खे जल्द अस जल्द मुकमलु कयो वञे शबाना नवाज़ ऑफिशियल सां जुड़ियल रहो क्लास पसंदि त लाइक ज़रूरु कंदा तव्हांजे कमंट्स जो हमेशह इंतज़ारु रहंदो आहे कमंट्स ज़रूरु कंदा ॿे लाइकनि जे बटन खे प्रेस करणु विसारींदा ऐं पंहिंजो ख़्यालु रखंदा अला Altyazı